गंजवा पी हम बढ़िया ले खो खो करे छे। गजब बेइज्जती है। पीबे न ते जीवे कैसे? रे कने जाली जिंदी पुरानी आ भोसड़ी वाला ए सुन हमें जा रहल छिए मार्केट। अच्छा हमरा 10 दिनों से खांसी हो एकरा कहां ले गेल? एकरा ले रहल छी मेकअप के सामान ले देबे वहां। अच्छा एकरा ले जा रहल छी हमने दुइयो प्राणी। तोरा डॉक्टर अगर की जाना जरूरी छै? क्या बात कर रहे हैं? तब की करबो? एकर काका डॉक्टर छै। हां डॉक्टर ने बड़का डॉक्टर जब ओकर कालर गेलिए हाँ। हमरा पूरा सर्दी खांसी तो और काका कल के इरेंग दवा बताओ तोरा इरेंग दवा कि जिंदगी भर तोर खांसी गया हो जा। समझन हां तब बताल के दवा कौन दवा बताल को? कल के बीवी का ओठ लाली पूरा चाट के खत्म कर दो। हां की तब हम जब चाट लिए बीवी को ओठ लाली 10 दिन तक हां तो सर्दी खांसी जिंदगी भर के लिए गया हो। तू चाट इरो बात छे तब रुक हमें अभी चाटे छियो। हैं घरे बाहरे छिनर पनिए करे के ई ओठ लाली ना तब कौन ओठ लाली? ई होठ लाली तब बोल ई ओठ लाली साथ में बुरे से रोज चाटे छे। चूतिया बनाया तुमको।